माई टीवी न्यूज़ हैदराबाद के ब्यूरो चीफ सैयद रियाज़ हुसैन शाह बुखारी की ख़बर मूजिब PMS ऐप ज़रिए बायोमेट्रिक प्रोसेस की डेटा कंफर्मेशन कराइण लाइ परे परे खां आयल उस्ताद परेशानी जो शिकार आहिनि। उस्तादनि जो चवणु आहे त असां रोज़े जी हालत में 6 मेल बंदि करे पंहिंजी बायोमेट्रिक डेटा कंफर्म कराइण लाइ आया आहियूं, पर हिते इंतज़ाम बि अणपूरा आहिनि। ख़्वार थी रहिया आहियूं त दारू कयो वञे। उस्तादनि जो वधीक चवणु आहे त असां सां पंहिंजा प्राइमरी SDOs बि तामुन नथा कनि। असां वेही रोज़े जी हालत में परेशान थी विया आहियूं। असांखे घुराए असांजी तस्लील कई वञे थी। उस्तादनि जो वधीक चवणु हो त बायोमेट्रिक प्रोसेस डेटा कंफर्मेशन नथी कई वञे। लॻे थो हिते बि रिश्वत जी बाज़ार गरम कई वेंदी। इते आयल लेडी टीचर्स समेत तमामु उस्तादनि जी गॾियल शिकायत आहे। हुननि वज़ीर आला सिंध तालीम वारे वज़ीर खां अपील कई त नोटिस वठी बायोमेट्रिक निज़ाम खे बहितर बणाए उस्तादनि जी परेशानी ख़त्म कई वञे।